दशरथ के तैं धिया पतोहू, रामचंद्र के नारी, जग जननी सती सीता माई, अमर हे तोर कहानी। संगवारी हो, सती सीता के पतिव्रत धर्म महान हे। पति श्री रामचंद्र जी के पत्नी के रूप म सांसारिक प्राणी जइसे जिनगी जियत, गृहस्थ जीवन म पत्नी के धर्म निभावत हमला रद्दा सिखावत हे। सुख अउ दुख म दिन बितावत सती मैया के लीला अपरंपार हे। वइसे तो सीता अउ राम के चरित एक दूसर के बिना अधूरा हे। जइसे मर्यादा राम के चरित म हे, ओकर ले बढ़ के मर्यादा सीता के चरित म हे। राम शक्तिमान हे, तो सीता शक्ति हे। राम भगवान हे, तो सीता भक्ति हे। राम ज्ञान हे, तो सीता विद्यावती हे। राम धर्म हे, तो सीता सती हे। रामचरित मानस म संत तुलसीदास जी के राम के मर्यादा पुरुषोत्तम चरित तो सीता के पतिव्रत धर्म म टिके हे। एकरे ले रामायण म कहे हे, "बंदौ सीता राम पद, जिनहि परम प्रिय खिन्न" कहिके लिखे हे। आवा, सती सीता के पतिव्रत धर्म के महिमा ला गायन, कइसे सती कहाइन, तेला सुन के मुक्ति के मार्ग ला पाइन। बोल सती सीता मैया की। राजा जनक के बेटी सीता जनुकिया देखत हे छुक छुक गोरी, फबे हे जांवर जोड़ी, रामे संग आए हे बिहाए। बरनी ना जाई शोभा आजे अवध के, चारों दिशा मा छाए आनंद मंगल गाए, जाने ना विधाता कर लेखे। राजा जनक के घर शक्ति भक्ति स्वरूपा कन्या सीता के जनम होइस। जइसे सबो दाई ददा मन अपन बाढ़े बेटी के बिहाव योग्य बर सो कर देथे, वइसनहे अवधपुर के राजा श्री रामचंद्र जी सो विवाह के लगिन माढ़िस। विवाह के आनंद उत्साह म जम्मो देवता, धामी, नाग, किन्नर, चर, अचर सबो जुर मिलके खुशी मनात रहिन भइया। अउ विवाह होके सीता जी अवधपुर म आइन, त अतका सुघर जांवर जोड़ी ल देख के इहों आनंद मंगल छागे। जेन देखय तेन आहा करे लागिन। धन धन हमर बाग कहिके खुशी मनात रहिन भइया। लेकिन काल के गति, विधाता के रचना ल कोनो नइ जान सकय। तरिया भरे खुशी के पानी सुखा गइस, सुख के बरत दिया ह बुता गइस। का हो गइस विधाता तोर लेखना, अब दुख के दिन घलो परही देखना। पति सेवा ला पूजा जान के दुख संग नाता जोरे। पति सेवा ला पूजा जान के दुख संग नाता जोरे। राजपाट तियाग के सीता बन के पाती टोरे, सती सीता हो माँ। पति संग जावे बनवासे हो माँ, सती सीता हो माँ। पति संग जावे बनवासे हो माँ। अशोक बन मा बइठे माता पति के ध्यान लगाए। अशोक बन मा बइठे माता पति के ध्यान लगाए। अग्नि परीक्षा देके माता सुख ला नइ तो पाए, सती ही सीता हो माँ, राम जी के बचन निभाए हो माँ, राम जी के बचन निभाए हो माँ। ओ करम के का लेखना रहिस भइया, रामचंद्र जी ला 14 बरस बर बनवास जाय बर पिता के आज्ञा होगे। माता सीता सुकुमारी अवध दुलारी ओहू हर अपन पति के संग बन जाय बर हठ करे लागिन। सबो जाय बर रोकिन, तैं अतेक सुकुमारी नइ सहे सकबे बन के दुखहारी। तो सीता जी कहिन, जइसे बिन पानी के नदिया बिरथा हे, वइसनहे बिन पति के पत्नी के जिया बिरथा हे। अउ सीता मैया पतिबरत धरम ल निभावत पति के साथ बन म निकल गइस भइया। बन म सुख दुख दिन काटत राजमहल के रानी सीता पंचवटी म कुटिया बना के दिन ल बितावत रहिस। उहों ईश्वर ल सीता के ये दुख जादा दिन तक देखे नइ गइस। साधु के वेश बना के कपट मृगा के रूप म राम लक्ष्मण ल कुटिया ले बाहिर कर दिस। अकेल्ला सुन्ना कुटिया ले साधु भेष रावण सीता ल हर के लेगे भइया। लंका के अशोक वाटिका म सीता ल चारों मुड़ा ले राक्षसिन के पहरा म बइठा दिहिस। नाना प्रकार के लोभ, छल, कपट, मोह, सीता ल लंका के रानी बनाए के रावण उदिम करे लागिस। सीता मैया के प्राण आधार रघुरैया के छोड़ कोनो पर पुरुष के नइ पड़े रहिस छैया। धन्य हे सीता मैया। सीता के सत ल जराए के उपाय म लंका जर गे, रावण मर गे। सीता राम सो मिलन के पहिली सीता जी के सती परीक्षा लेहे बर पति राम के आज्ञा से सीता अग्नि म समा गे। अग्निदेव लजा गे। सती सीता आगी ले लकलक लकलक सोना कस चमकत बाहिर निकल गिस। श्री राम जी माता सीता ल संग लेके 14 बरस वन काट के अवधपुर लहुटिन। आनंद मंगल छागे भइया। पति के धरम निभाए ला सीता बन बन घूमत जाय, ए दे बन बन घूमत जाय। वाल्मीकि के आश्रम म सीता दू बालक ल जनाय, ए दे दू बालक ल जनाय। सुघर सुघर वो दूनों बालक लव कुश नाव धराय, ए दे लव कुश नाव धराय। सत धरम पतिव्रत के बल म ज्ञानी योद्धा बनाय। वोही समय अयोध्या म अश्वमेघ यज्ञ रचाय, अश्वमेघ यज्ञ रचाय। यज्ञ के छोड़े वो घोड़ा ला लव कुश बंदी बनाय, ए दे लव कुश बंदी बनाय। वो घोड़ा ला छोड़ाए खातिर राम जी युद्ध म आय, ए दे राम जी युद्ध म आय। माता के नाव पूछे मा लव कुश सीता नाम बताय, माता के नाव पूछे मा लव कुश सीता नाम बताय। ए खुशी के दिन जादा दिन तक नइ रह पाइस भइया। धोबी के कहे म राजा के मर्यादा रखे बर सीता के फेर परीक्षा के घड़ी आगे। राम के आज्ञा ले सीता जीवन मंगल छोड़ जंगल पहुंच गे। वाल्मीकि आश्रम म सीता रहिके दू लइका के महतारी बन गे। हंसते हंसते जंगल के यातना ल सहत दूनों लइका ल ज्ञानी, पंडित, कला निपुण, योद्धा बना के दुख घलाको म अपन धरम ल निभाइस। अवधपुर के अश्वमेघ के घोड़ा ल दूनों लइका मन पकड़ लिहिन। अवधपुरी के जम्मो योद्धा घोड़ा ल छोड़ाए बर लव कुश सो हार खा गइन। राजा रामचंद्र जी अचरज म पड़ गे अउ युद्ध करे बर खुद पहुंच गे अउ दूनों बालक ल बरजिन अउ दूनों बालक लव कुश मन कहिन, "हमर सो युद्ध कर अउ एक घोड़ा ल ले जा।" राम जी युद्ध करे बर धनुष ल उठाइन, लव कुश घलो धनुष ल उठाइन। दूनों के बीच सीता माई दौड़त आगे। "ये का अधरम करत हा?" दूनों लइका ल बताइन कि ये तोर पिता ए, काबर युद्ध करत हा? राम जी अतका सुनिन त सब ल छोड़ के सीता माता के ओर दौड़िन भइया। सत के बल म आज सीता नारी सती कहाय। पति धर्म के लाज रखे बर माता सीता कहिन, "आप ला अवध के राजधर्म ला निभाए बर हे। मोला आज्ञा देवा स्वामी, मोला मोर धरती माता ह बलावत हेवय।" अतका कहिते साथ धरती के छाती ह फाट गे भैया, अउ सीता मैया जय श्री राम कहत ओमा समा गे। आकाश ले देवता मन सब फूल बरसाइन, धन्य धन सती सीता कहिके गोहराइन, सब कोई जयकारा लगाइन। बोल दे सती सीता माई की, बोल दे सती अहिल्या की, बोल दे सती अनसुईया की। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर प्रस्तुत है छत्तीसगढ़ की लोकप्रिय रेडियो टीवी गायिका अलका चंद्राकर के स्वर में देवी गीतों की अनुपम भेंट, माँ के लाली चुनरिया। ढोल बाजे रे, नंगारा बाजे ना, ढोल बाजे रे, नंगारा बाजे ना, हो माता रानी के, हो माता रानी के, हो माता रानी के भुवन मा बुड़का माँ के।